प्रोग्राम टाइम लाइन से गड असद मुमताज़ नाज़रीन पाकिस्तान डेमोक्रेटिक मूवमेंट जे इतिहादी पार्टियुनि 11 अपोजिशन के इतिहादी पार्टियुनि मुल्क में नओं मिसाक आणण ते इतफ़ाक़ कयो आहे। 13 नवंबर जी जेका इजलास थींदो उन में हतमी फ़ैसिलो कयो वेंदो। PDM नए मिसाक ते इतफ़ाक़ कयो आहे जॾहिं त उन जे जलसनि में मिलिट्री जी क़यादत जा नाला खणण ते हाणे एतिराज़ साम्हूं अचणु शुरू थी वियो आहे। पहिरियां पीपल्स पार्टी जी क़यादत उन ते एतिराज़ कयो ऐं उनखां पोइ हाणे ANP जी क़यादत पिणु इन ते एतिराज़ कयो आहे त असांखे मिलिट्री जी क़यादत जे नाला खणण बजाए असांखे लफ़्ज़ इस्टेब्लिशमेंट इस्तेमालु करणु घुरिजे। छा इहो PDM जे अंदरि में ॾार साबित थींदो? अॼु प्रोग्राम इन ते ॻाल्हाईंदासीं। गॾो गॾु ॻाल्हाईंदासीं त गिलगित में का इलेक्शन मुहिम पई हले, उन में जंहिं क़िस्म जो सियासी ज़बान इस्तेमालु कई पई वञे उहा कंहिं बि क़िस्म जे असांजे सियासी कल्चर खे सूट न पई करे। ख़ुदि जेके वफ़ाक़ी वज़ीर आहिनि उहे जंहिं तरीक़े सां ॿोली इस्तेमालु कनि था पिया उनजी पार्टी बि उन ते इख़्तिलाफ़ु करे थी पई ऐं ॿिया के सियासी समझदार हल्का आहिनि उन ते पिणु इन ते इख़्तिलाफ़ु जेको आहे उहो अचे थो पियो। जेको प्रोग्राम इन ते बि ॻाल्हाईंदासीं। इन असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे तहरीक इंसाफ़ जी MNA मैडम नुज़रत पठान साहिबा। नुज़रत पठान साहिबा, प्रोग्राम में भली कार। जी महिरबानी तव्हांजी। अच्छा, सभ खां पहिरियां त इहो ॿुधाइजो त हीअ का ॿोली इस्तेमालु कई पई वञे हिकु ख़ातून जे ख़िलाफ़ु, अव्हां पाण औरत आहियो, सभ खां पहिरियां ॿुधाइजो त इन खे अव्हां कीअं था ॾिसो? सियासी जलसनि जुलूसनि में सियासी लीडरशिप जे चाहे उहा औरत हुजे या चाहे मर्द हुजे उन्हनि जे ज़ाती किरदार ते ॻाल्हाइणु मुंहिंजे ख़्याल मां इख़्लाक़ खां वधीक किरियल शइ आहे। तव्हांखे यादि हूंदो त कंहिं दौर में नवाज़ शरीफ़, मरियम नवाज़, बिलावल भुट्टो, मौजूदा वज़ीर आज़म इमरान ख़ान जी ज़ात ते अटैक कया पे, ज़ाती नाला वठी उनजी भेणुनि ते, उनजी धीअनि ते, उनजी ज़ाल ते, उनजी फैमिलीअ ते बाक़ाइदा हद खां वधीक क्रिटिसाइज़ कयो वियो हो। मुंहिंजे ख़्याल में उन वक़्त में असां सभिनीनि खे अगरि उन वक़्त में मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, जेके प्रिंट मीडिया वग़ैरह जेके हाणे चवनि पिया त ॾाढो ग़लति थियो आहे, मरियम नवाज़ औरत आहे हुन ते न लिखणु खपंदो या न चवणु खपंदो जलसे में, त अगरि उन वक़्त में बि रोकियो वञो आहे न उन वक़्तु ज़ुबाननि खे, त मुंहिंजे ख़्याल में ॿिए कंहिंजी पोइ ज़रूरत न थिए हा। हुन त हिकिड़ी औरत जे हुस्न जी ॻाल्हि कई आहे ऐं जेका आहे सा यकीनन असांखे इन शइ जो आहे, पर ही मरियम नवाज़ या रवाज विधो पाण, हुन तमामु घटिया क़िस्म जी लैंग्वेज इस्तेमालु कंदी रही आहे हमेशह, स्टिल नाउ बि वज़ीर आज़म इमरान ख़ान जे मथां, उनजी फैमिली जे मथां, उनजी फैमिली जी भेणुनि जे मथां, उनजी ज़ाती जेको आहे सो एक्टिविटीज़ जे मथां, त इहा रवाज इहो शुरूआति नवाज़ लीग वारनि कई आहे। अच्छा, त ज़ाहिर आहे केसि ताईं चुप मतलब रहंदासीं। इहो नवाज़ लीग तरफ़ां थिए या PTI तरफ़ां थिए, अवां ॿिन्ही तरफ़ां इहो सम्झो पिया त इहा ॿोली जेका आहे उहा इस्तेमालु न थियणु घुरिजे। असां जेको सियासी कल्चर आहे उन में इहा ॿोली जेका आहे सूट नथी थिए, उहा कहिड़े हुकूमती धुर हुजनि या अपोज़िशन जी धुर हुजनि, उहा कंहिं बि तरह न हुजणु घुरिजे। अच्छा, इहो ॿुधाइजो त भला अॼुकल्ह तहरीक इंसाफ़ खे पीपल्स पार्टी जी सियासत वणणु कीअं शुरू थी वई आहे? तहरीक इंसाफ़ जा MNAs MPAs शेख रशीद समेत उहे चवनि था त हिन वक़्तु जेका पीपल्स पार्टी जी हिकमत अमली आहे उहा बहितर आहे, इहो कीअं? असांखे पीपल्स पार्टी जी सियासत वणी कोन्हे, हुननि जी पंहिंजी सियासत आहे, हू पंहिंजी पार्टी खे सेव करण जे लाइ सियासत कनि था। जॾहिं हू सम्झनि था त ईंट से ईंट बजाना चाहिए, हुननि खे जुमिलो चवणु खपे त उहो ई जुमिलो चवंदा आहिनि, ऐं जॾहिं चवंदा आहिनि त नवाज़ शरीफ़ जे बयाने सां गॾु असांखे न बीहणु खपे त हुननि पंहिंजी पार्टी खे सेव करण जे लाइ कयो आहे। असांखे छो हुनजी पॉलिटिक्स वणंदी? हू पंहिंजी पॉलिटिक्स खे बचाइण पिया चाहिनि, हू पंहिंजी पॉलिटिकल पार्टीज़ जी एक्टिविटीज़ खे संभालणु पिया चाहिनि, हू पंहिंजी सूबे जे अंदरि हुकूमत खे बचाइण पिया चाहिनि, ऐं हू गिलगित जी इलेक्शन खे विन करणु पिया चाहिनि। इन करे हुनखे ओॾी महिल ई एहतजाज करणु खपंदो हो पाकिस्तान पीपल्स पार्टी जी लीडरशिप खे, जंहिं वक़्तु गुजरावाला में नवाज़ शरीफ़ इहे जुमिला ॻाल्हाया। ही 2 महीननि खां पोइ हिननि खे अहसासु थियो आहे ठीकु आहे, देरि आया दुरुस्त आया, पर आउं सम्झां थी त कंहिं बि लीडरशिप खे इहा इजाज़त न हुजणु खपे त पाकिस्तान जी अफ़वाज जेका दुनिया में टॉप जी अफ़वाज जे तौर ते मशहूरु आहे, उन जे जर्नल्स जा, उन्हनि जा
माण्हुनि जा नाला वठी ऐं हुन ते पंहिंजी ज़ाती मुफ़ादनि जे करे नाला वठनि। बिलावल भुट्टो भलो कयो, उनखे उन ॾींहुं ई एहतिजाज करणु खपंदो। मूंखे त इहो हैरत आहे त हिन एॾो देरि सां छो एहतिजाज कयो, शायदि ॻाल्हि बाद में सम्झ में आई आहे या कंहिं सम्झायो अथसि वेही, अच्छा पर हिनखे उन ॾींहुं एहतिजाज करणु खपंदो, हिनखे उन ॾींहुं ई उहो पिंडाल छॾणु खपंदो। अच्छा जंहिं वक़्तु नवाज़ शरीफ़ इहा स्पीच पे कई, बिलावल भुट्टो खे उहो पिंडाल छॾे वञणु खपंदो हो। अच्छा, अव्हां इन जेको बयानियो आहे उन ते एतिराज़ खे अव्हां गिलगित जी इलेक्शन सां कीअं था, मतिलबु उन सां जोड़ियो कीअं था पिया त गिलगित जी इलेक्शन खटण लाइ उहो स्पेस ठाहिण लाइ इन तरह जो बयानियो ॾियनि था पिया? ॾिसो न, हर का पॉलिटिकल पार्टी पंहिंजे अंदाज़ मुताबिक़ इहा गेम खेॾंदी आहे, इलेक्शन गेम। उन में हू मुख़्तलिफ़ क़िस्म जी स्पीचिस बि कंदी आहे, कॾहिं कॾहिं हद खां ॿाहिरि बि निकिरी वेंदा आहिनि, कॾहिं कॾहिं हदनि में रही पंहिंजी माज़ी जी हरकतुनि ते माफ़ियूं बि वठंदा आहिनि, कॾहिं अवाम जी ॻाल्हि बि कंदा आहिनि, कॾहिं अवाम जी अगेंस्ट बि जेको हुकूमत में अचण खां पोइ कंदा आहिनि। ज़ाहिर आहे गिलगित जी इलेक्शन आहे ऐं गिलगित जा माण्हू जेके आहिनि से उहो पाकिस्तानी फ़ौज में बि काफ़ी भर्ती थियल आहिनि ऐं पाकिस्तानी अफ़वाज सां मोहबत कनि था, ऐं गिलगित जी जेके इलेक्शन आहे उन ते इंडिया जी बि नज़र आहे त छा पोज़ीशन आहे, त यकीनन असांजे लाइ बि जेको इहो इम्पॉर्टेंट आहे त अहिड़ी तरह पीपल्स पार्टी ऐं नून लीग जे लाइ बि इम्पॉर्टेंट आहे त हू उते जी इलेक्शन खटनि। हाणे खटण जे लाइ हू हर हरबा इस्तेमालु कंदा। ॾिसणो इहो आहे त इहो इलेक्शन खटण खां पोइ या जेतिरियूं सीटूं अचनि थियूं उन्हनि जे अचण खां पोइ हुननि जो बयानो कहिड़ो थो थिए। सुभाणे इहो न वरी चवनि त हिते धांधली थी, इंजीनियर्ड धांधली हुई ऐं असांखे जेको ॼाणी वाणी हारायो वियो। इलेक्शन में सभु को कोशिशि कंदो आहे, असां बि कोशिशि कयूं पिया, माई मरियम बि उते लथल आहे, बिलावल भुट्टो साहिब बि उते लथल आहे, त हाणे ॾिसूं था इंशाल्लाह गिलगित जो अवाम कहिड़ो फ़ैसिलो थो करे। ठीकु आहे। अच्छा मैडम, हाणे इहो ॿुधाइजो त PDM जे 11 पार्टियुनि इतफ़ाक़ कयो आहे नए मिसाक ते, ऐं उहो मिसाक हूंदो मुल्क में जमहूरी रिवायतूं क़ाइमु करणु, मुल्क में जमहूरियत जी बालादस्ती क़ाइमु करणु। अव्हां हिन नए मिसाक खे कीअं था ॾिसो? भाई हिननि जा मिसाक जेके आहिनि न सो कॾहिं बि मिसाल ई कोन रहिया आहिनि। हिननि हमेशह पंहिंजे मुफ़ादनि खे मद्देनज़र रखी मुआहिदा कया आहिनि, पंहिंजे मुफ़ादनि खे आला रखनि था। हीअ अगरि जमहूरियत सां सिंसियर हुजनि हा त हिननि खे इहो नवाज़ शरीफ़ जो जेके कोर्ट साबित करे चुकी आहे, जेका सज़ा याफ़्ता माण्हू आहे, हिननि खे ख़ुदि जमहूरियत जी बका जे लाइ हिननि खे इहो चवणु खपंदो हो त असीं नवाज़ शरीफ़ खे चऊं था त तूं 4 हफ़्तनि जे लाइ इलाज कराइण वियो ऐं वापसि मोटी अचु, मोटी अची पोइ वरी वापसि तूं कोर्टनि जे थ्रू वरी वापसि हलियो वञ हलियो। ऐं जेके तुंहिंजो मनी ट्रायल आहे तोखे वापसि करणु खपे, जेको तुंहिंजे मथां इल्ज़ाम आहे उहो तूं पंहिंजो साबित कर। न, हीअ चवंदा उनखे बि छॾियो, असांखे बि छॾियो, असांजे असासनि ते बि जेको आहे सो तव्हां पुछा गुछा न कयो, असां किथां कमायो आहे, किथां कीअं लुटियो आहे, असांखां न पुछो। उनखे हिननि इहो नओं मुआहिदो ॾिनो आहे पंहिंजो PDM जो मिसाक। तव्हां सम्झो पिया त इहो मुआहिदो बि हाणे न हली सघंदो, जीअं मादीअ में हिकु मुआहिदा न थिया? न, इहो हलणो कोन्हे। ॾिसो न, असांजी ही भात भात जूं जेके आहिनि से ॿोलियूं ॻाल्हाइण वारा पखी जमा थिया आहिनि हिते, ऐं हर पखी पंहिंजे मौसम जे मुताबिक़ ऐं पंहिंजे हल्के जे मुताबिक़ हूंदो आहे। के गर्मियुनि में पखी हूंदा आहिनि, के सर्दी जा पखी हूंदा आहिनि। ही त वीचारा बेमौसमी पखी जमा थिया अच्छा, आहिनि। हाणे जी हिननि जी खे पाण खे ख़बर कोन्हे त असांखे करिणो छा आहे। ठीकु पोइ आहे। हिकिड़ी कुंड तां आवाज़ थो अचे वज़ीर आज़म बिलावल भुट्टो, ॿिए पासे अचे थो वज़ीर आज़म मरियम, टे कुंड तां आवाज़ थो अचे वज़ीर आज़म फज़लुर रहमान। ऐं जॾहिं इहे हिकिड़ी वज़ीर आज़म जी कुर्सी ते हुननि जो नारो कोन्हे त पोइ त सम्झी सघो था त हिननि जा मुफ़ादत जा टकराव के त हिननि खे बसि पठान इमरान साहिबा, ख़ान अच्छा थ्रू वणे। नुज़र साहिबा इहो ॿुधायो, बक़ौल अव्हां जे त अपोज़िशन मुतहद न आहे, हिन जा पंहिंजा इख़्तिलाफ़ आहिनि ऐं अपोज़िशन जेका आहे उहा कमज़ोर धरनि ते आहे, हुकूमत खे कंहिं क़िस्म जो अपोज़िशन मां को भउ न आहे। उनजे बावजूदि आख़िर हुकूमत डिलीवर छो न पई करे, हुकूमत जी कारकर्दगी बहितर थींदे छो न पई नज़र अचे? असांखे मुल्क में महांगाई चोट चढ़ियल आहे, हर बिलनि बिजली समेत गैस समेत बिलनि जा बिल जेके आहिनि उहे चोट चढ़ियल आहिनि। कंहिं बि सेक्टर में हुकूमत डिलीवर छो न पई करे सघे, जॾहिं त अपोज़िशन अवां ॿार चओ था त अपोज़िशन बिल्कुलु कमज़ोर आहे, अपोज़िशन जो अव्हांखे बिल्कुलु भउ कोन्हे? त इहा बिल्कुलु ॻाल्हि सही था चओ त असांजे हिन हुकूमत में महांगाई थोरी वधी वई आहे, असांजी हुकूमत में बिल टैक्सिस वधिया आहिनि, असांजी हुकूमत में इहे सभु कुझु थिया आहिनि।
पर कंहिं तव्हां मां बार बार बि चई चुकी आहियां, तव्हांजे प्रोग्राम में बि चयो हुउमि, त जॾहिं तव्हीं कंहिं नए प्लाट ते घर जॾहिं तव्हीं ठाहींदा आहियो न, त उहो घर ठाहिणु तव्हांजे लाइ आसान हूंदो आहे। पर कंहिं जॻह खे भॻल जॻह तव्हांखे मिले, उन भॻल जॻह खे उन जी बुनियादुनि खे हिलाइण खां सवाइ तव्हांखे नओं घर ठाहिण लाइ तव्हांखे इलाही जेको आहे सोचणो पवंदो आहे, त लुक बि हुजे ऐं पुराणी शइ बि पंहिंजी जॻह ते महफ़ूज़ रहे। उते तव्हांखे 10 प्रॉब्लम्स क्रिएट थींदा आहिनि। हिते ही बि हींअर बि थिए पियो। असांजे अगेंस्ट माफ़िया हुई, जेका बिज़नेस माफ़िया नवाज़ शरीफ़ एॾा साल वेही पाली, उहा हुई। असांजे ख़िलाफ़ ब्यूरोक्रेसी जेका हिननि हिननि जेके क्लर्क अपॉइंट कया, उहो हींअर 19-20 ग्रेड जे जिते थी विया, उहे बि हुआ। पर पोइ अव्हांखे ऐं केतिरो ॿियो जेको टाइम लॻंदो नुज़र साहिबु? इहो तव्हां 2 छहनि साल 2 साल इज़ नथिंग। ॾिसो न, अव्हांखे ही अञा साल त केतिरो तव्हांजो टाइम कोविड में लॻंदो? गुज़री वियो। ऐं हुन कोविड खे जंहिं अंदाज़ में हिन गवर्नमेंट वज़ीर आज़म जी अंदाज़ में मैनेज कयो आहे, इंटरनेशनल लेवल ते वज़ीर आज़म खे जेको आहे सो नालो टॉप ते वियो आहे, त जंहिं अंदाज़ में हिन मैनेज कयो आहे कोविड खे, असांखे बि ईअं करणु खपे। ऐं मुल्कनि जी मैशियत तबाह थी वई आहे, असां स्टेबल थियूं पिया, असांखे ग्रे लिस्ट मां कढियो पियो वञे। इहो वॾे न में वॾो मतिलबु असांजी हुकूमत जो अव्हां ॾिसो, कारनामो आहे। अव्हांजा वज़ीर उन ॾींहुं चवनि पिया त असां वर्ल्ड कप खटियो आहे, जंहिं ॾींहुं खंड कमीशन पंहिंजी रिपोर्ट जारी कई, उन में जेके नाला आया उहे अव्हां ॾिठा। उन खां पोइ कार्रवाई छा थी? 6 महीना गुज़री विया आहिनि, कार्रवाई केरु गिरफ़्तार थियो? कुझु का शइ न आहे। उन खां पोइ जहांगीर तरीन मुल्क छॾे थो वञे, जहांगीर तरीन मुल्क अची थो वञे, हुकूमत किथे आहे? ॾिसो न, जहांगीर तरीन या जेको चीनी माफ़िया आहे, तव्हांखे चीनी माफ़िया वारनि खां जेको आहे उहो हुननि जो बिज़नेस हो, हुननि पंहिंजी बिज़नेस में भई जेको कुझु बि हुननि करिणो इहो करिणो। कमीशन जी रिपोर्ट आई, कमीशन जी रिपोर्ट मुताबिक़ उन्हनि रेफरेंसिस ठहनि पिया। नेब जी तरफ़ गवर्नमेंट उन्हनि खे केस खे रेफर कयो आहे। नेब उन्हनि खे जेॾी महिल घुराईंदी हू वेंदा। असांखे इहो आहे त इहा जेका माफ़िया आहे, उन्हनि खां असां उन्हनि जी ही हथां उन शयुनि खे मैनेज करायूं ताकी अवाम ताईं रिलीफ पुॼी वञे। माण्हुनि खे ॿियारे गोली हणण खां बहितर न आहे त असां जेको आहे सो माण्हुनि खे रिलीफ ॾियारियूं, त खंडु सस्ती कयूं, अटो सस्तो कयूं ऐं उन्हनि खे उन शइ ते अची ॿियारियूं वापसि। नुज़र साहिबा, जहांगीर तरीन लाइ त कमीशन चयो आहे त ही इन्वॉल्व आहे, हिन सॼे बहरान जो ज़िम्मेवार ही आहे। उहो लंडन वियो, वापसि आयो। हाणे हुकूमत छा कंदी उन जे ख़िलाफ़? हुनजो अव्हांजी कुझु कोन कमीशन कंदी। जी नेब रिपोर्ट खे आहे। हुकूमत मोकिलियो आहे, FIA में हुनजो केस वियो आहे। ऐं यकीनन हुन जे मथां जॾहिं का केस ठही पियो वञो पंहिंजे सबूत, ऐं हुकूमत हुनखे हाणे कुझु मौक़ो न मिलियो कंदी। आहे त तव्हां पंहिंजा अव्हां सबूत चओ पेश पिया कयो, त तव्हां हिन त शइ में हुकूमत कुझु न कंदी। हुकूमत छो न कंदी? नेब छा आहे? नेब हुननि खे घुराईंदी कोर्टनि में, नेब हुननि जा रेफरेंस दाख़िल कंदी। ऐं यकीनन अगरि जेकॾहिं हुननि वटि हू इनोसेंट आहिनि, हुन वटि प्रूफ आहिनि, त हुननि अहिड़ी का शइ कोन कई आहे, त उहे आज़ादु थी वेंदा। पर जेकॾहिं हुननि जेको आहे त हुननि खे सज़ा ज़रूरु मिलंदी। वॾी महिरबानी मैडम नुज़रत पठान साहिबा असांखे वक़्तु ॾियण जी। नाज़रीन, अव्हां PTI MNA मैडम नुज़रत पठान साहिबा जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। वक़्फ़े हिते वठूं था साईं, ऐं साईं खां पोइ वरी ॻाल्हाईंदासूं त PDM जे नए मिसाक़ जे आख़िर हिनखे ज़रूरत छो पई, ऐं नओं मिसाक़ पुराणे मिसाक़ खां केतिरो मुख़्तलिफ़ हूंदो। उन खां पहिरियां साईं खां पोइ वरी हिन मौज़ूअ ते ॻाल्हायूं। नाज़रीन, प्रोग्राम में हिकु दफ़ो ॿीहर अव्हांखे भलीकार। पाकिस्तान डेमोक्रेटिक मूवमेंट जे 11 पार्टियुनि हाणे इहो इन ॻाल्हि ते इतफ़ाक़ कयो आहे त मुल्क में नओं मिसाक़ आणिजे। मिसाक़ ते इतफ़ाक़ थी वियो आहे। 13 ऐं 14 नवंबर ते इन हवाले सां हतमी फ़ैसिलो कयो वेंदो। 13 तारीख़ ते पार्टियुनि जूं तजवीज़ूं ईंदियूं ऐं 14 तारीख़ ते उनजो बाज़ाब्ता ऐलान कयो वेंदो। ॿिए पासे PDM जे अंदरि हाणे जलसनि में मिलिट्री इस्टेब्लिशमेंट जा नाला खणण ते जेको आहे उन ते हाणे जेको एतिराज़ु आहे उहो खुली साम्हूं आयो आहे। पहिरियां पीपल्स पार्टी जी क़यादत उन ते एतिराज़ु भरायो, ऐं हाणे ANP जी क़यादत बि एतिराज़ु भरायो आहे त लफ़्ज़ इस्टेब्लिशमेंट इस्तेमालु करणु घुरिजे, कंहिं बि फ़र्द जा नाला न खणणु घुरिजनि। अॼु के प्रोग्राम में हिन ते ॻाल्हाईंदासूं। हिन वक़्तु असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे नून लीग जे सेनेटर जनाब गौस मोहम्मद नियाज़ी साहब। गौस मोहम्मद नियाज़ी साहब, अस्सलाम वालेकुम। नियाज़ी साहब, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अच्छा नियाज़ी साहब, ये बताइए कि जब मुल्क में आइन मौजूद है, और आइन में तो सब कुछ मौजूद है, आइन हमें हर तरह से जो है हमारी रहनुमाई करता है, तो फिर ये आपको नए मिसाक लाने की क्या ज़रूरत पड़ी? देखें जी, बात यह है कि हम तो हमारा शुरू से ये नारा है कि जो कुछ आइन के मुताबिक पाकिस्तान के जितने इदारे हैं उन सब का एक रोल जो है वो आइन में दर्ज है। जी बिल्कुल। और उस जो आइन के बताए हुए जो रोल है उसके मुताबिक वो अपना किरदार अदा करें ताकि पाकिस्तान आगे चले। लेकिन बदकिस्मती से ऐसा हो नहीं रहा।
اچھا اس میں تو ادارے جتنے میں کسی ادارے کا نام نہیں لیتا، لیکن کچھ ادارے جو ہے وہ اپنے ہم سمجھتے ہیں کہ وہ اپنے جو آئین میں ان کا کردار ہے اس کے مطابق ادا نہیں کر رہے. تو اس میں اس کا یہ نقصان یہ ہوتا ہے کہ ملک میں کچھ چیزیں ایسی ہیں جیسے ملک کا دفاع ہے وہ ملک کی افواج نے کرنا ہے، ملک کی معیشت اور سیاسی فیصلے جو ہے وہ ایک منتخب حکومت نے کرنے ہیں. بالکل صحیح. تو ہم چاہتے ہیں کہ جو سیاسی فیصلے ہیں یا ملک کی معیشت کے فیصلے ہیں، ملک کی لا اینڈ آرڈر کی سچویشن ہے یا ملک کے اندرونی حالات سے ہوگا، یہ سارا جو ہے وہ ایک منتخب حکومت کا کام ہوتا ہے، جو منتخب پارلیمنٹ کا کام ہوتا ہے. اور پارلیمنٹ میں اس قومی اسمبلی ہے اور وہ سینٹ آف پاکستان ہے. تو ہم چاہتے ہیں کہ یہ اختیارات جو ہیں وہ خود وہ استعمال کریں. وہ چونکہ عوام کی وہ نمائندگی کرتے ہیں، وہ اپنے حلقے سے ووٹ لے کے آتے ہیں، تو ان کو پورے اختیارات دیے جائیں. لیکن ہم ایسے محسوس کر رہے ہیں کہ ایسا نہیں ہوتا. وہ اس کے لیے ہم جیسے کہ 18 کے الیکشن تھے تو اس میں تمام سیاسی پارٹیوں کو تحفظات تھے، بلکہ خود جو اس وقت پی ٹی آئی حکومت میں اس کو بھی تحفظات تھے کہ الیکشن شفاف نہیں ہوئے. تو آخر کوئی چیز تو تھی، وجہ کیا تھی؟ ظاہر ہے کہ جو الیکشن کرا رہے تھے ان کی طرف سے کہیں کمی رہ گئی، جس کی وجہ سے موجودہ حکومت بھی بشمول اپوزیشن ساری وہ اس سارے پروسیس سے نالاں تھی. تو ہم چاہتے ہیں کہ ایسا ایک شفاف نظام ہو کہ ہم جمہوریت کے لیے سارے اکٹھے ہوں گے اور تاکہ کسی کو شک نہ ہو. مینڈیٹ دیکھو، ہم سیاسی ایک پارٹی ہیں، 30 سال سے 40 سال سے سیاست کر رہے ہیں. ہم کبھی یہ نہیں چاہیں گے کہ خدا نہ خواستہ ہماری وجہ سے پاکستان میں کی ترقی کا سفر رکے یا پاکستان کے جو نوجوان ہیں ان کو روزگار نہ ملے یا ہمارے لوگ فاقے کی وجہ سے خودکشیاں کریں. ہم تو چاہتے ہیں کہ ہمارا ایک ملک ایسا ہو جس میں خوشحالی ہو. ہم ایک شام کو ایک غریب کو 2 وقت کی روٹی ملے، اس کے بچے اچھی تعلیم حاصل کریں، صحت کے معاملات ہوں اس سلسلے میں. تو ایسے چونکہ ادارے تجاوز کرتے ہیں تو اس سے ملک میں ایک اناکی پھیلتی ہے اور پولرائزیشن ہوتی ہے. اور موجودہ حکومت کی یہ میں ایک ویک پوائنٹ بتاؤں کہ اداروں کو خام خاص سیاست میں گھسیٹ لائی ہے، جس کی وجہ سے ہمارے اداروں پہ سوالات اٹھ جاتے ہیں. ٹھیک ہے. تو نیاز صاحب آپ کہہ رہے ہیں کہ ملک کے جو ادارے ہیں وہ آئینی حدود جو ان کو جو ملی ہوئی ہے وہ اپنی آئینی حدود کو مد نظر رکھتے ہوئے اپنا کام کریں، اس لیے آپ جو ہے یہ نیا مساق لا رہے. تو یہ بتائیے کہ ہم نے دیکھا کہ ماضی میں بھی ایک مساق آیا تھا جس کو مساق جمہوریت کا نام دیا گیا، آپ میں اور پیپلز پارٹی میں ایک معاہدہ ہوا. اب یہ جو معاہدہ ہے یہ اس سے مختلف کتنا ہوگا؟ اس میں نئی چیز کیا ہوگی؟ اس میں دیکھیں اس مساق کے تحت 5 سال پیپلز پارٹی نے پورے کیے اسی مساق کے تحت. پھر اگلے اسی مساق کے تحت ہم نے PMLN نے 5 سال پورے کیے. دیکھو ہمارا یہ تھا کہ 5 سال جو بھی منتخب حکومت ہو 5 سال پورے کرے. صحیح. لیکن اس میں بڑی شیب و فراز ہے، آپ کو پتا ہے کہ جی کافی کمپریشن ہوتی آئی ہیں. جب ہم نے مساق کر لی تو پھر ایک تیسری پارٹی کو وجود میں لا دیا گیا. تو وہ جو پارٹی ہے اس کو کوئی سیاسی تجربہ نہیں ہے، کوئی نہ معاشی تجربہ ہے، نہ کوئی ایک سوائے سوشل میڈیا کے اور کہیں کام کر نہیں رہی. ہم چاہتے ہیں کہ ایسا اس میں دیکھو اس وقت یہ معاہدہ تھا 2 پارٹی کے درمیان، PMLN اور پیپلز پارٹی. اب اس میں 11 پارٹیاں شامل ہوں گی. ظاہر ہے جب 11 پارٹی شامل ہوگی تو پھر وہ زیادہ افیکٹو طریقے سے ہوگا اور اس میں سخت موقع اپنایا جائے گا. دیکھو اس الیکشن کے 18 کے الیکشن کے بعد کچھ سیاسی پارٹیاں پارلیمنٹ میں نہیں آ رہی تھی کہ جی دیکھیں گے ہم نہیں جانا چاہیے. ہم نے کہا کہ نہیں، پھر ہم چاہتے کہیں یہ جمہوری پروسیس جو ہے یہ سبوتاژ نہ ہو جائے، تو ہم مجبوراً پارلیمنٹ میں آئے. اور اب ہم ایسا لائحہ بنائیں گے تاکہ کوئی ریگنگ کاری نہ سکے انشاءاللہ. ایسا اچھا تو اس مساق میں وہ شکیں موجود ہوں گی اور اس پہ عمل بھی کیا جائے گا، اور ہم امید کرتے ہیں کہ جو آنے والے الیکشن ریگنگ کے چانس جو ہے اور ریگنگ کے چانس جو الیکشن میں وہ بالکل تقریباً نہ ہونے کے برابر ہوں گے. جی. لیکن نیاز صاحب آخر کیا بات ہے کہ جتنے بھی سیاسی معاہدے ہوتے ہیں، جتنے بھی مساق ہوتی ہیں، وہ فقط اپوزیشن کی پارٹیوں میں کیوں ہوتی ہیں؟ اور پھر وہی اپوزیشن کی پارٹیاں جب اقتدار میں آئی ہم نے دیکھا کہ انہوں نے خود جو ہے وہ اس مساق کی نہ صرف اسے انحراف کیا بلکہ اس نے خود جو ہے اس کا جو اصول تھا، جو رول تھے، ان کو توڑا. نہیں، ہم نے کوئی نہیں توڑا. 5 سال پیپلز پارٹی کے ہم نے پورے کرائے.
اور میں پیپلز پارٹی کو بھی کہوں گا کہ انہوں نے میں کہوں گا کہ پیپلز پارٹی نے ہمارے 5 سال پورے کرائے. بھلے لوگ کہیں کہ جی کرپشن تھا ان کا, لوگوں نے جیسے پی ٹی آئی والے الزام تراشی کرتے ہیں, جھوٹ بولتے ہیں. یقین جانے کہ ہم نے جمہوریت دہشت ایسے 5 سال ہم نے بھی پورے کیے, انہوں نے پورے کیے. نہیں 5 سال اور تو اگر پورے ہم ہوئے, چاہتے تھے یہ تو بہت اچھا ہوا کہ ہماری تاریخ میں جو ہے پارلیمنٹ نے 5 سال پہلے پیپلز پارٹی کی اس میں پورے کیے, پھر آپ کے ٹینیور میں پورے کیے. لیکن ہم نے دیکھا کہ میثاق جمہوریت ہوا تھا کہ ایک دوسرے کی خلاف کوئی سازش نہیں کریں گے, ایک دوسرے کی حکومتوں کو چلنے دیا جائے گا. لیکن ہم نے دیکھا کہ نون لیگ کی حکومت جب پنجاب میں تھی تو گورنر راگ لاگو کیا گیا, پھر آپ کی قیادت جو ہے وہ پیپلز پارٹی کے خلاف میمو گیٹ اسکینڈل میں چلی گئی کورٹ میں. تو آپ دونوں نے بھی کہیں نہ کہیں اس میثاق جمہوریت کی انحرافی تو کی نا. نہیں, یہ جو چیزیں آپ ذکر کر رہے ہیں سامنے ضرور یہ چیزیں آتی ہوگی, لیکن بیک ڈور سے جو ہے وہ سیاسی پارٹی میں چاہے ادارے ہیں چاہے سیاسی پارٹی ہیں, ملک کے جتنے بھی ادارے ہیں ان میں بیک ڈور ڈپلومیسی چلتی ہے. تو ہم نے کہیں ضرور اس پہ ہم میمو گیٹ کے سلسلے میں گئے. پیپلز پارٹی نے ہم اس پہ جب جو اس وقت ایک دھرنا ہوا تھا کنٹینر پہ عمران خان کھڑے تھے, اس وقت پیپلز پارٹی نے ہمارا ساتھ دیا, اور پھر اس کی سپورٹ کی وجہ سے اور اللہ تعالیٰ کی مہربانی کی وجہ سے ہم اس کرائسس سے نکلے, اور پھر ہم نے 5 سال پورے کیے. اور الحمدللہ اتنے کرائسس کے باوجود ہم نے بہت سے ملک کے لیے اچھے فیصلے کیے, ترقیاتی ٹھیک کام کرائے, موٹر ویز بنائی, اور ٹھیک بہت سے میٹرو ٹرینز بنائی, اورنج ٹھیک ہے. ٹرینز بنائی, ایک ترقی ٹھیک, سڑکوں کے جال جو بچھایا. جو جو تو کارکردگی رہی وہ تو مد نظر ہے. نیاز صاحب واقعی میں جب دھرنا تھا تو پیپلز پارٹی نے آپ کا ساتھ دیا, آصف علی زرداری اور میاں نواز شریف کے بیچ میں ملاقات بھی ہوئی, لیکن ہم نے دیکھا کہ آپ کی جو بلوچستان میں حکومت تھی وہ تو کریڈٹ پیپلز پارٹی نے لیا کہ ہم نے بلوچستان کی حکومت ہم نے گرائی ہے. دیکھو وہ پیپلز پارٹی کرائی تھی, لیکن بعد میں ان کی طرف سے ایک آیا تھا کہ ہم سے غلطی ہوئی ہے. اچھا. دیکھو پارٹیاں استعمال ہو جاتی ہیں, ہم یہ ہمارا میثاق جمہوریت کا یہی مطلب ہے کہ انشاءاللہ ہمارے ساتھ کوئی پارٹی روگردانی نہیں کرے گی. اس اچھا ملک کا نظام جو ہے وہ جمہوریت سے چلے گا, اچھا اس میں دوبارہ قیادت کیا جائے گا. اس میں ایسا 11 پارٹیاں جب ہوں گی تو میرے خیال میں کسی کو ادھر ادھر ہلنے کی ضرورت نہیں ہوگی. ایک بڑا سالڈ سا ایک معاہدہ ہونے جا رہا ہے, اچھا اور اس میں پاکستان کے سوائے پی ٹی آئی کی تمام پارٹی شامل ہیں. بلکہ ہم تو ان کو بھی کہیں گے کہ آپ یہ ہوش کے ناخن لیں اور ہمارے ساتھ میثاق جمہوریت کریں, میثاق معیشت کریں. لیکن بات یہ ہے کہ موجودہ عمران خان جو ہے بڑے ملک میں نازک موقع ہے. مثلا جب انڈین ہم نے جہاز 2 گرائے تھے, ابھینند کو کہا تھا, اس وقت بھی دیکھو تمام سیاسی پارٹیاں, آرمی لیڈرشپ نے, جنرل باجوہ صاحب نے پوزیشن کی پارٹی کو بریفنگ تھی, اس میں وزیر اعظم نہیں آئے. اب کووڈ کا مسئلہ تھا, اس میں ایک کانفرنس کا کوشش کی گئی, اس میں خان صاحب اپنے 2 لفظ اپنے تقریر کر کے چلے گئے, پوزیشن کو سنا نہیں. تو یہ ایک رویہ جو ہے نا, یہ جمہوری رویوں کے خلاف ہے. ہم اس ٹھیک کو ایک غیر جمہوری رویہ سمجھتے ہیں, اور ہے غیر جمہوری رویہ. ٹھیک ہے. تو نیاز ان کو صاحب چونکہ ہم نے جی بڑی جی کوشش کی, دیکھو نا جی, جی جی ہمیں جی بڑے تفاضلات ہے کہ جی ان کو یہ آئے ہیں جیریگنگس ہیں, اس کے باوجود ٹھیک ہے ہماری تھی کہ چلو ٹھیک جیسے تیسے پہ ان کو 5 سال پورے کرنے دیں. صحیح لیکن آپ کو پتہ ہے کہ 2-2.5 سال میں جو ملک کا اشر ہوا, ہماری معیشت نیگیٹو ہو گئی. اور آج جو اسٹیٹ بینک نے جو کہا ہے کہ ہمارے پاس مطلب 12 ارب کے ریزرو ہیں, اور ہم 13-14 ارب کے مقروض ہیں. تو یہ تو ہمارا نیگیٹو سب کچھ اچھا. نیاز جا رہا ہے. صاحب آپ تو بڑے پر امید لگ رہے ہیں ہمیں کہ جو نیا میثاق بنے گا اسے نہ صرف جمہوریت مضبوط ہوگی, آنے والے دنوں میں کوئی ریگنگ نہیں کر پائے گا, ادارے اپنی آئینی حدود میں رہتے ہوئے کام کریں گے. لیکن ہم دیکھ رہے ہیں کہ خود پی ڈی ایم جو یہ سب کچھ کرنے جا رہی ہے, جو میثاق کرنے جا رہی ہے, پی ڈی ایم میں خود میں اندر جو اختلاف ہیں وہ سامنے آ رہے ہیں. اور اسپیشلی طور پہ جو گجرانوالہ جلسہ ہوا اور اس میں میاں نواز شریف کی تقریر اور اس میں اداروں کے سربراہوں کا نام لینے کے بعد اب پیپلز پارٹی کے ساتھ ساتھ اے این پی نے بھی اعتراض کیا. تو آپ ان کے اعتراضات کو کیسے حل کریں گے؟ دیکھو اعتراضات اس کے یہ کہ جی اداروں کا نام نہیں لینا چاہیے یا ادارے کے سربراہ کا نام نہیں لینا چاہیے. دیکھو 11 پارٹی ہیں تو ہر پارٹی کا اپنا نظریہ ہے کہ ہر اپنے کس طرح سیاست کرنی ہے, اس کا طرز سیاست ہر پارٹی کا علیحدہ ہے. لیکن ہم جو ایک پوائنٹ پہ ایجنڈے پہ جو اکٹھے جی جی ہوئے ہیں کہ اس حکومت کو چلتا کرنا چاہیے. ہم تو کہیں گے حکومت کو ریزائن کر دے, اگر نہیں ہے تو ہم
اس میں ہمارے پاس بہت سے آپشن ہیں. ہم جمہوری ذریعہ اختیار کریں گے کہ اچھا نیاز صاحب مختصراً بتائیں کیا میاں نواز شریف آنے والے جلسوں میں خطاب بھی کریں گے اور ان کی تقریر میں کسی قسم کی کوئی ترامیم نہیں ہوگی, وہ جس طرح سے بات کر رہے ہیں وہ اسی طرح سے بات کرتے رہیں گے؟ نہیں, اس کے متعلق کچھ تقاریر ضرور کریں گے, لیکن جو وہ کیا تقریر کریں گے, کیا لہجہ ہوگا, وہ ان کی اب ثوابدید پہ ہے. میں کچھ نہیں کہہ سکتا, وہ ان کی ثوابدید پہ ہے. وہ جو بہتر سمجھیں گے اپنی پارٹی کے لیے وہ کریں گے. بہت بہت تو شکریہ, اس میں البتہ کریں گے. بہت شکریہ سینیٹر غوث محمد صاحب وقت دینے کے لیے. ناظرین تو ننڈی سائی سائی کا پوری پروگرام میں بیر حاضر تھی. ناظرین پروگرام ایک دفعہ بیر وہاں کے بھلی کار وقفے کا میں اساں گلائے رہا سی پاکستان ڈیموکریٹک موومنٹ طرفاں نئے مساق لائے کا کوششوں کئی پی ویوں. نئے خبرن موجب 13 ऐं 14 नवंबर ते इन जी हतमी शिकिल साम्हूं ईंदी. हाणे आइन मौजूदु आहे, आइन जे हूंदे नए मिसाक जी कहिड़ी ज़रूरत आहे. असां हिकु माज़ी में ॾिठोसीं त हिकु अपोज़िशन जूं पार्टियूं जिन पाण में को मिसाक ते कयो ऐं उनखां पोइ उन्हनि ख़ुदि ई उनजी इनराफ़ी कई आहे त हींअर जेको मिसाक थिए थो पियो उहो केतिरे ताईं कामयाबु वेंदो, इन ते तर्जो वठंदासीं. हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे मुल्क जे नाले वारे तर्ज निगार ऐं क़ानूनदान जनाब शुआब ओस्तो साहब. ओस्तो साहब अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. अच्छा ओस्तो साहब, हीअ को पाकिस्तान डेमोक्रेटिक मूवमेंट हाणे नओं मिसाक पई आणे, अवां हिनखे कीअं था ॾिसो त इहो केतिरो फ्रूटफुल साबित थींदो असांजे सियासी कल्चर जे हवाले सां, असांजी जमहूरी रिवायतुनि जे हवाले सां ऐं मुल्क जे इस्तेकाम जे हवाले सां? पाकिस्तान में मसइला त खोड़ आहिनि ऐं हिते जीअं तव्हां इंट्रो में चयो त आइन बि मौजूदु आहे ऐं हूअं त चवनि था जमहूरियत बि आहे, पर बुनियादी हक़ जेके आहिनि इंसाननि जा, शहरनि जा, उन्हनि जी रोज़ पामाली थी थिए. जमहूरियत जेको आहे सो इहो त आहे त ज़ाहिरनि मौजूदु आहे, पर हुनजो तव्हां जेकॾहिं हक़ीक़त ॾिसो त उहो हिकिड़ो ढकोसलो आहे, हिकिड़ो प्रेब आहे. तो ॻाल्हि इहा न आहे त तव्हांखे नवां के कॉम्पैक्ट्स या एग्रीमेंट्स ठाहिण जी ज़रूरत आहे. ॻाल्हि इहा आहे त तव्हां जेको मौजूदा कानून आहे, आइन आहे, उनखे बि जेकॾहिं इम्प्लीमेंट करण में सिंसियर थी वञो, मुंहिंजे ख़्याल में उन सां बि असांजा काफ़ी मसइला हल थी वेंदा. पर हिन वक़्तु PDM जेको आहे उहा मां सम्झां थो त इहो मिसाक वारी ॻाल्हि करे ॼण त जेके हिननि जे अंदरि इख़्तिलाफ़ आहिनि उन्हनि खे लिकाइण जी कोशिशि कई आहे. अच्छा. ऐं मिसाक जे नाले में हाणे इहे सभई वहंदा ऐं उहे सभई मामला जेके जिन जो कुझु असांखे अंदाज़ो बि थिए थो, ख़ासि तौर ते पीपुल्स पार्टी जे हवाले सां. पीपुल्स पार्टीअ जी जेका एजेंडा आहे उहा बिल्कुलु मुख़्तलिफ़ थी नज़र अचे. पीपुल्स पार्टी PMLN वांगुरु मुकमिल तौर ते तसादुम जो रस्तो नथी वठणु चाहे. पीपुल्स पार्टी इस्टेब्लिशमेंट सां महाज़ाराई नथी करणु चाहे. पीपुल्स पार्टी चाहे थी त सिर्फ़ु जहिड़ो जेको आहे इमरान ख़ान जी हद ताईं हुजे, छाकाणि त उन में ज़ाहिर आहे पीपुल्स पार्टी कंहिं हद ताईं हक़ बजानिब बि आहे, छो त पीपुल्स पार्टी PMLN जे मुक़ाबले में हिन वक़्तु काफ़ी बहितर पोज़ीशन में आहे. जेकॾहिं प्रोविंस में हुकूमत आहे ऐं मुसलसल आहे, 13 सालनि खां वठी हिते वेठा आहिनि. ज़ाहिर आहे इहे 13 साल जेके हिननि कढिया आहिनि उन में इस्टेब्लिशमेंट जी आशीर्वाद खां सवाइ इनखे कंटिन्यू करणु तक़रीबन. शौब साहब अगरि मां मुंहिंजो सुवालु हीअं हुजणु घुरिजे, तव्हांजी नज़र में PDM में सभ खां वॾा इख़्तिलाफ़ उन जेके पार्टियूं आहिनि उन सभ खां वॾा इख़्तिलाफ़ कहिड़ा हूंदा? तव्हां कहिड़ो जवाबु हूंदो? ॾिसो, ॿ ॻाल्हियूं आहिनि. मौलाना फज़ल रहमान ऐं जेकी ॿी जेके मज़हबी जमातूं आहिनि जुड़ियल, उन्हनि जो जेको इस्टेब्लिशमेंट जे ख़िलाफ़ ऐं इमरान ख़ान जे ख़िलाफ़ जेको बयानियो आहे उहो मंतकी आहे. अच्छा. ऐं उहो उनजी जेका मेन वजह आहे जेको मां सम्झी सघियो आहियां त मदरसनि जी जेका फंडिंग हुई, जेका अर्बन रुपयनि बल्कि डॉलर्स में थींदी हुई, उहा बंदि थी वई आहे. ऐं ॿिए तरफ़ जेका मौलाना फज़ल रहमान जी जेका कॉन्स्टिट्यूएंसी हुई, ख़ासि तौर ते KP में, उन ते इमरान ख़ान काफ़ी हद ताईं कब्ज़ो कयो आहे. अच्छा. तो मौलाना फज़ल रहमान खे जो मुस्तक़बिल जेको आहे, सियासी मुस्तक़बिल
ऐं ख़ुदि जेका इहा राइट जी जेका पूरी इस्टेब्लिशमेंट आहे, मज़हबी इस्टेब्लिशमेंट आहे, उहा उनजो फ्यूचर ख़तरे में आहे, छाकाणि त जेको फाइनेंशियल जेके रिसोर्सिस हुया उहे वञनि पिया आहिस्ता आहिस्ता ख़तमु थींदा। इन करे इहे सवनि जी तइदाद में जेके ओस्तो साहब अमां पिया चओ त PDM जो जेको सरबराह आहे उहो ख़ुदि वॾो इख़्तिलाफ़ आहे PDM जे अंदरि। न, मां इहो थो चवां तंहिंजे करे मौलाना फज़ल रहमान कंहिं बि हद ताईं वञण लाइ तयारु आहे, छाकाणि त हुननि जी बका जो मसइलो आहे। साॻी सूरताल आहे PMLN जी। PMLN जी जेका क़यादत आहे उनमें शरीफ़ बि शामिल आहिनि ऐं जेका फर्स्ट लाइन जी क़यादत आहे उहो खाकान अब्बासी हुजे या जेके ॿिया लीडर्स आहिनि ख्वाजा साद अफ़रीक वग़ैरह, इहे सभई जेके हिन वक़्तु दबाउ में आहिनि ऐं PMLN जो बि बका जो मसइलो आहे। तंहिं करे PMLN बि वञी पंहिंजी हिकिड़ी एक्सट्रीम पोज़ीशन वरिती आहे, छाकाणि त हुननि वटि हाणे सवाइ एक्सट्रीम पोज़ीशन वठण जे ॿियो को रस्तो न बचियो आहे। पीपुल्स पार्टी जो मसइलो इहो न आहे। पीपुल्स पार्टी जी जेका बका आहे उहा दाअ ते न आहे लॻल। पीपुल्स पार्टी बल्कि काफ़ी हद ताईं कंफर्टेबल आहे, हुनजी लीडरशिप खे अंदरि ॿाहिरि रखनि था, प्रेशर में आणनि था, पर पोइ हुनखे वरी लूज़ बि रखनि था, बेल बि मिली थी वञे। अनवर मजीद एंड कंपनी खे बि सभिनी खे बेल मिली वई ऐं सिंध में हुकूमत हुननि जी मुकमिल तौर ते हिन वक़्तु मुस्तहकम हुकूमत आहे, फाइनेंशियली बि हो काफ़ी इंडिपेंडेंट आहिनि। इन करे पीपुल्स पार्टी PDM अच्छा शौब साहब इन सभिनीनि बावजूदि अगरि PDM इहो अपोजिशन जो इतिहाद बि मुतहद रखी थी वञे ऐं नओं मिसाक आणे थी पए, हुन ते अमल बि करे थी वञे, त पोइ हुकूमत लाइ केॾो ख़तरनाक हूंदो इहो अपोजिशन जो इतिहाद? न, मां नथो सम्झां त हुकूमत लाइ को एॾो वॾो ख़तरो आहे, छाकाणि त पीपुल्स पार्टी वेठी इन करे आहे PDM में त PDM खे एक्सट्रीम पोज़ीशन खां अॻिते वञण खां रोकजे। पीपुल्स पार्टी जो जेको अंदरि वेहण आहे उहो हिकिड़ो ब्रेक वारो कमु आहे। जिते बि PDM यानी PMLN ऐं मौलाना फज़ल रहमान पंहिंजी बका जे लाइ हिकिड़ो एक्सट्रीम कदम खणंदा, उते तव्हां ॾिसंदव त पीपुल्स पार्टी उनखे सेबोटाज कंदी या उन में को न को अहिड़ो मामिलो पैदा कंदी जंहिंसां उहो मजबूरन हुनखे पोइ ते हटणो पए। तो इन जे करे हुकूमत त पोइ शाह साहब अगरि मां ग़लति न आहियां, तव्हां चओ पिया त PDM जे अंदरि ख़ुदि पीपुल्स पार्टीअ कयो आहे सभ खां वॾी रुकावट आहे अपोजिशन जे ख़िलाफ़ सख़्तु महाज़ जोड़ण जे लाइ? पार्टी रुकावट मां न चवंदुसि, पीपुल्स पार्टी चाहे थी त जमहूरी जेको, छाकाणि त पीपुल्स पार्टी जो बि न मुफ़ाद आहे त डेमोक्रेसी एज़ ए इंस्टीट्यूशन मज़बूत थिए। पीपुल्स पार्टी चाहे थी त इमरान ख़ान जी जेका इहा सियासत आहे जंहिंमें तबाही ऐं बर्बादी नज़र थी अचे उनखे रोकजे। इन जो ताईं मां बिल्कुलु मुतफ़िक़ आहियां पीपुल्स पार्टी, पर सिर्फ़ु ॻाल्हि आहे त पीपुल्स पार्टीअ जो जेको टारगेट आहे या जेको एजेंडा आहे उहो थोरो डिफरेंट आहे। उहो नथा चाहिनि त हो ऑल आउट जेको आहे सो इस्टेब्लिशमेंट जे ख़िलाफ़ु वञनि ऐं उनखां पोइ पंहिंजी हुकूमत बि विञाए छॾनि ऐं इन्हनि जे मथां केस हूअं ई हलनि था, जेलनि में हलिया वञनि। ऐं पीपुल्स पार्टी जे अंदरि तव्हांखे ख़बर आहे त PMLN जे मुक़ाबले में जेका सेकेंड लाइन जी लीडरशिप आहे उहा एतिरी मज़बूत कोन्हे। वॾेरा वेठा आहिनि, तमामु घणी करप्शन थी आहे, तंहिंजे करे PMLN में जेके वेठा आहिनि उहे काफ़ी हाणे मज़बूत आहिनि। उहो उन्हनि फ़ैसिलो करे छॾियो आहे कंहिं हद ताईं त असांखे इस्टेब्लिशमेंट सां विढ़णो आहे। पीपुल्स पार्टी जी अहिड़ी का पॉलिटिकल कंपोजिशन कोन रही आहे बेनज़ीर साहिबा जी शहादत खां पोइ। हाणे पार्टी जेका आहे वॾेरनि जागीरदारनि जी पार्टी आहे, इन करे हे हिन में उहा सघ बि कोन्हे, इन करे हे उन सियासत सां हे न हली सघंदा। वॾी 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 महिरबानी शुआब भुट्टो साहब असांखे वक़्तु ॾियण जी। नाज़रीन, मां नाले वारे तजे निगार ऐं कानूनदान जनाब शुआब भुट्टो साहब जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि चवणो आहे त PDM कंहिं सख़्तु मौक़िफ़ अख़्तियार करे हुकूमत जे ख़िलाफ़ का सख़्तु मुहाज़रा या अख़्तियार करे उहा पीपुल्स पार्टी रोकींदी। पीपुल्स पार्टी चाहींदी त उहा पंहिंजो जेको सूबे जी हुनजी हुकूमत आहे उहा बि बरक़रार रहे ऐं हुकूमत खे बि टफ टाइम ॾिए। इन करे पीपुल्स पार्टी जी स्ट्रेटजी PDM खां थोरी मुख़्तलिफ़ थी सघे थी। इन सां गॾोगॾु जेको प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो, असद मुमताज़ रेट खे ॾींदा इजाज़त। अला भाई।